ᱤᱧ ᱪᱚᱱᱫᱚᱱ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱵᱟᱹᱵᱩ, ᱡᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱢᱟ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱥᱟᱭᱤᱰ ᱨᱮ ᱚᱠᱟ ᱯᱮ ᱧᱮᱞᱮᱫ ᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱ, ᱚᱠᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ CM ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱠᱚ ᱨᱟᱯᱟᱜ ᱮ ᱠᱟᱱ᱾ ᱨᱟᱯᱟᱜ ᱫᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱚᱞᱟ ᱢᱟᱫᱷᱮᱨ ᱠᱷᱚᱱ ᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱨᱟᱯᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱟᱭᱢᱟ ᱡᱩᱜᱽ ᱠᱷᱚᱱ ᱠᱚ ᱨᱟᱯᱟᱜ ᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱠᱚ ᱨᱟᱯᱟᱜ ᱮ ᱠᱟᱱᱟ? ᱪᱮᱫᱟᱜ ᱠᱚ ᱨᱟᱯᱟᱜ ᱮ ᱠᱟᱱᱟ? ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤᱭᱟᱜ, ᱥᱟᱱᱛᱟᱞ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤᱭᱟᱜ ᱪᱮᱫ ᱦᱚᱸ ᱵᱟᱭ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱮᱫᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱥᱟᱱᱛᱟᱞ ᱢᱮᱴᱟᱣ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱩᱱᱤ ᱫᱚᱭ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱᱟ ᱚᱱᱠᱟ᱾ ᱮᱱᱦᱚᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱠᱚ ᱨᱟᱯᱟᱜ ᱮ ᱠᱟᱱᱟ, ᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱵᱟᱲᱦᱟᱣ ᱤᱫᱤᱭᱮᱫᱟᱭ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱛᱮ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱡᱩᱢᱤᱫ ᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱨᱟᱯᱟᱜ ᱮ ᱠᱟᱱᱟ? ᱡᱩᱫᱤ ᱟᱵᱚ ᱥᱟᱱᱛᱟᱞ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱡᱩᱢᱤᱫ ᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱨᱟᱯᱟᱜᱮᱭᱟ, ᱴᱨᱮᱱ ᱥᱚᱲᱚᱠ ᱨᱮ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱ ᱢᱤᱫ ᱦᱟᱯᱛᱟ ᱥᱮ ᱴᱨᱮᱱ ᱥᱚᱲᱚᱠ ᱨᱮ ᱡᱩᱫᱤ ᱵᱟᱠᱚ ᱯᱮᱨᱮᱡᱟ ᱩᱱᱤ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱛᱮ, ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱩᱭ CM ᱫᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱟᱨᱦᱚᱸ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱮᱴᱟᱣ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱩᱱᱤ ᱟᱨᱦᱚᱸ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱤᱫᱤᱭᱟᱭ ᱟᱨᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱜᱮᱭᱟᱭ᱾ ᱢᱤᱫ ᱠᱚᱫᱚ ᱠᱚ ᱨᱟᱯᱟᱜ ᱮ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱢᱤᱫ ᱠᱚᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱨᱟᱯᱟᱜ ᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱝᱠᱟ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ? ᱡᱩᱫᱤ ᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱤᱱ ᱠᱷᱚᱱᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱ ᱛᱟᱯᱮᱭᱟ, ᱚᱠᱚᱨ ᱪᱮᱫ ᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱮᱫᱟ ᱩᱱᱤ ᱫᱚ? ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱮ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱠᱮᱫᱟᱭ ᱥᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱᱟᱜ ᱚᱞ ᱪᱤᱠᱤ ᱚᱱᱟᱭ ᱡᱤᱛᱠᱟᱹᱨ ᱠᱮᱫᱟᱭ ᱥᱮ ᱦᱟᱥᱟ ᱵᱷᱟᱥᱟ ᱚᱠᱚᱨᱮ ᱪᱮᱫ ᱮ ᱡᱤᱛᱠᱟᱹᱨᱟᱜ ᱯᱮᱭᱟ? ᱡᱩᱫᱤ ᱚᱱᱟᱛᱮ ᱩᱱᱤ ᱴᱷᱮᱱ ᱱᱤᱛ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱤᱱᱟᱹᱜ ᱯᱮ ᱦᱟᱹᱢᱵᱩᱫ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱢᱟ ᱦᱟᱹᱢᱵᱩᱫ ᱠᱚᱜ ᱯᱮ, ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱢᱤᱫ ᱫᱤᱱ ᱦᱤᱞᱳᱜ ᱮ ᱧᱮᱞ ᱦᱚᱪᱚ ᱯᱮ ᱜᱮᱭᱟᱭ᱾ ᱦᱟᱹᱢᱵᱩᱫ ᱠᱚᱜ ᱯᱮ᱾ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱚᱵᱷᱤᱭᱟᱱ ᱥᱮ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱜᱮ ᱵᱮᱥ ᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ जोन का सेंगेल युवा मोर्चा का अध्यक्ष हूँ। आज हम लोग यहाँ गोला प्रखंड के मेड़ियाजरा गांव में मुख्यमंत्री श्री हेमंत सोरेन का पुतला दहन कर रहे हैं। इसलिए कि दहन कर रहे हैं क्योंकि हम लोग का आदिवासी अस्तित्व मिटाने के लिए ये पूरा कोशिश में लगे हुए हैं। संथाल परगना वीर शहीद सिद्धू मुर्मू, कान्हू मुर्मू के बलिदान का प्रतिफल है। वहाँ संथाल परगना के अंतर्गत देवघर जिला में एक नवनिर्मित एयरपोर्ट बना हुआ है, जो हम लोग चाहते हैं कि वीर शहीद सिद्धू मुर्मू के नाम से उस एयरपोर्ट का नाम हो, लेकिन ये हम लोग का अस्तित्व और पहचान मिटाने के लिए खुद 13 अगस्त को केंद्रीय उड्डयन मंत्री को खुद पत्र लिखते हैं कि इनका नाम इस एयरपोर्ट का नाम बाबा बैद्यनाथ का नाम से हो, लेकिन हम लोग इसका खुलकर विरोध करते हैं। आदिवासी सेंगेल अभियान और पूरे आदिवासी समाज इसका विरोध करता है। हम लोग चाहते हैं उस एयरपोर्ट का नाम वीर शहीद सीदो मुर्मू के नाम से हो। और बहुत सारे मुद्दे हैं जो ये हम लोग को, आदिवासी को मिटाने के, लूटने के काम करते हैं। सीएनटी एसपीटी की बात आती है तो ये उस पर कुछ चुप्पी साधे होते हैं और उस मुद्दे पर 22 मार्च को ये ऐसा नियम, ऐसा कानून बना के लाए हैं, विधायक में पास किए हैं। लैंड पूल नाम से एक कानून है जो हर शहर के 10 किलोमीटर इर्द गिर्द वहाँ सीएनटी और एसपीटी कानून लागू नहीं होगा। इससे यह साबित होता है कि बड़े बड़े कारोबारी आएंगे और वो भू माफिया, माने भूमि को, आदिवासी भूमि को खरीदेंगे और इससे हम लोगों का अस्तित्व, भाषा, जाति, धर्म सब मिटने के कगार पर पहुंचा है। सीएम खुद आदिवासी है और आदिवासी की रक्षा नहीं करते हैं। ऐसे सीएम का हम विरोध करते हैं, इसीलिए आज इसका पुतला दहन कर रहे हैं।